गाइस नमस्कार जय जगन्नाथ लिप्सा कुकिंग की आपण मानक स्वागत। मो रोषे जब आपण मानक भल लगुव ताने लाइक करेंगे, कमेंट करेंगे, शेयर करेंगे, सब्सक्राइब करेंगे, तले थिबा घंटी बेल को क्लिक करेंगे। मोर नुआ नुआ रोषे आपण माने देखि पारिबे। चलंतु आमे एबे रोषे स्टार्ट करिबा। माछ पत्र पोड़ा करिबा। मु किछि धला सोरिष नहीं आछि, किछि कला सोरिष नहीं आछि। आपण माने देखि पारथिबे मो धला सोरिष आ कला सोरिष कोन पाई देछि ना हमर कला सोरिषर बहुत बास्ना अधिक भल टेस्ट लागिबो, बेसी राग भी लागिबो। धला सोरिषर बास्ना हबनी कि राग नाही, सेथिपाई मु धला आ कला दुईटा मिसेइकी आमे पत्र पोड़ार दबा। किछि काजू बादाम नहीं आछि, घरे बादाम मु काटिकी ताको बहुत परिष्कार करके नहीं आछि। दुईटा सुखुला लंका, किछि रसुण। आमे पत्र पोड़ार आमे एतिकी मसला ही दबा। आमे चलंतु आमे मसला को पूरा चिकन करके बाटी नहीं आसिबा। आमे सब मसला को एमिति चिकन करके बाटी आनीचे। आपण देखि पारथिबे मोर मसला बेसी पानिया नुह, बेसी काठुआ नुह, आमर मीडियम साइज रही मसला। आमर पत्र पोड़ा पाई एमिति ही मसला ही दरकार। मसलाटा चिकन होबा दरकार, कहीं ना जब खद खदड़िया रहिबो आमर पत्र पोड़ार आमर सबु माछ मसला आमर मेल्ट हबनी। आमर सेतिपाई मसलाटा हमको चिकन करके बाटिया को पड़िबो। आज आमे चुना माछ पत्र पोड़ा करिबा। आमे चुना माछ पत्र पोड़ा करिया पाई मु किछि चुना माछ नहीं आछि। आपण माने देखि पारथिबे केते सुंदर माछ, छोट छोट माछ मु नहीं आइछि। 250 माछ नहीं आछि। आमे ताको पत्र पोड़ा करिबा। आपण बड़ माछ भी नहीं पारिबे, काहेकि ना बड़ माछ जे नरम माछ सेही माछ रे ही हमर पत्र पोड़ा भल हबो। मु आपण मानको देखै दउछि केते छोट छोट माछ। माछ को भल से केळेकी ताको धोईकी नहीं आछि। आपण माने देखि पारथिबे एही भलिया नरम माछ रे ही हमर पत्र पोड़ाटा भल हबो। कंटा माछ रे बिल्कुल पत्र पोड़ा करिवे नाही। आमे से पत्र पोड़ा करिया पाई आमे किछि हळदी गुंड देई दबा, स्वाद अनुसार लुण दबा। आमे बाटिकी रखिथिबा मसला को आमे देई दबा। आमे किछि सोरिष तेल देई दबा। आमे ताकू कंचा सबु देई दबा। देखि पारथिबे आमे ताकू भल से गुळे नबा। माछ बहुत टेस्ट, पत्र पोड़ा माछ आपण तो थरे खाइले जमा भी भूली जिबे। बड़ माछ खाइबा पाई सबु बेले मार्केट रु एमिति चुना चुना माछ आनिबे, पत्र पोड़ा भी करि परिबे। बड़ माछ रे भी पत्र पोड़ा करि परिबे, काई ना माछटा नरम माछ दरकार। कंटा माछ र बिल्कुल भी करिबेनी। आमर सबु माछ मसला आमर सबु गुळेई देले। माने देखि पारथिबे मु दीटा कदली पत्र नहीं आछि। मु मंज पत्र आनिछि, बेसी पाकळ पत्र आनि नाही। काहेकि ना पाकळ पत्र आनने हमर फाटी जिवो, सेतिपाई मु मंज पत्र आनिछि। कोहलिया मंजी पत्र आनिछि। ता देहरे आमे किछि तेल देई दबा। बेसी देबेनी, अल्प देके आमे कदली पत्र सारा तेल को एमिति मिसई दबा। देखि पारथिबे मु कदली पत्र सारा मु तेल पूरा लगे नैछि। एबे आमे कोन करिबा ना गैस लगेकी पत्र को आमे सेकी नबा। लगे देले पत्र को आमे एमिति पूरा सेकी नै जिबा। काहेकि ना हम पत्रटा नरम हेने आमर आउ पत्रटा फाटिबनी।
ଆମର ପତ୍ର ପୁରା ନରମ ହେଇଗଲା। ଆମେ ଗୋଟେ ତାୱା ବସେଇଦେବା। ସେଇ ଗ୍ୟାସ୍ର ହାଇ ଆଞ୍ଚ କରିକି ଆମେ ତାୱାକୁ କିଛି ସମୟ ପାଇଁ ପୁରା ଗରମ ହେବା ପାଇଁ ଛାଡ଼ିଦେବା। ଆମର ତାୱା ଗରମ ହେବା ପାଇଁ ଆମେ ଛାଡ଼ି ଦେଇ ଆସିଲୁ। ଆମେ ଗୋଳେଇକି ରଖିଥିବା ମାଛ ମସଲା ଆମେ ତାକୁ ପତ୍ରରେ ରଖିଦେବୁ। ମୁଁ ମନା କରିଥିଲି ପାଣିଆ କରିବା ପାଇଁ। ମସଲା ଆମର ପାଣିଆ ହେଇଗଲେ ଆମେ ପତ୍ରରେ ଦେଲେ ମସଲା ବହିଯିବ। ସେଥିପାଇଁ ଆମର ଏମିତି କାଠୁଆ ହିଁ ଦରକାର। ଆମେ ସବୁ ମାଛ ମସଲା ସବୁ ଆମେ ଏମିତି ମଝିରେ ରଖିକି ପତ୍ର ଆମେ ମୁଡ଼ି ନେବା। ଆମେ ତାୱାରେ ତାକୁ ରଖିଦେଲେ ଦେଖିପାରୁଥିବେ ମୁଁ ତାୱାରେ ଆଣିକି ଥିରେଇକି ରଖିଦେଲି। ଆମେ ଏବେ କ'ଣ କରିବା ନା ଗ୍ୟାସ୍କୁ ପୁରା ଲୋ କରିଦେବା। କାହିଁକିନା ଆମ ଶୀଘ୍ର ପୋଡ଼ିଯିବ, ମାଛ ସିଝିଥିବନି, ମସଲା ସିଝିଥିବନି। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଗ୍ୟାସ୍କୁ ପୁରା ସ୍ଲୋ କରିଦେବା। କରିଦେଇକି ତାକୁ କିଛି ଟାଇମ୍ ପାଇଁ ଆମେ ଘୋଡ଼େଇକି ଛାଡ଼ିଦେବା। ମାନେ ଦେଖୁଥିବେ ମୋର 20 ମିନିଟ୍ ହେଇଗଲାଣି ଢାଙ୍କିବାର। ଆମର ଗୋଟେ ପଟ ଭଲସେ ହେଇଗଲାଣି। ଆମେ ଆଉ ଗୋଟେ ପଟ ତାକୁ ଘିରେଇକି ନଉଟେଇ ଦେବା। ବହୁତ ଧୀରେକି ନଉଟେଇବେ। ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ ମୁଁ ନଉଟି ନେଇଗଲି ଗୋଟେ ପଟ। ଆପଣ ଚାହିଁଲେ ଗ୍ୟାସ୍ରେ ବି ରାନ୍ଧିପାରିବେ, ଚୁଲିରେ ବି ରାନ୍ଧିପାରିବେ। ଚୁଲିରେ ରାନ୍ଧିଲେ ଆପଣଙ୍କୁ ପୁରା ଧୀରା ଜାଳ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ବେଶୀ ଜୋର ଜାଳଟା ଦେଇଦେଲେ ଆମର ପତ୍ର ପୋଡ଼ିଯିବ, ମାଛ ପୋଡ଼ିଯିବ। ସେଥିପାଇଁ ବହୁତ କମ୍ ଧୀରା ଜାଳର ଆମେ ପତ୍ର ପୋଡ଼ାଟାକୁ କରିବା। ଆମେ ଆଉ 20 ମିନିଟ୍ ପୁଣି ଗୋଟେ ପଟକୁ ଢାଙ୍କି ନେଇଯିବା। ପୁରା ଧୀରା, ବେଶୀ ଜୋର ଜାଳ ଦେବେନି, ପୁରା ଧୀରା ଜାଳରେ ଆମେ ଢାଙ୍କି ନେବା। ଆଉ 20 ମିନିଟ୍ ହେଇଗଲାଣି ପତ୍ର ପୋଡ଼ା। ଏବେ ଆମେ ଗ୍ୟାସ୍କୁ ବନ୍ଦ କରିଦେବା। ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ପତ୍ରପୋଡ଼ା କେମିତି ହେଇଛି। ଆମେ ତାକୁ ଖୋଲିକି ଦେଖିବା। ଆପଣମାନଙ୍କୁ ମୁଁ ଦେଖାଉଛି। ଦେଖିପାରୁଥିବେ ପତ୍ରପୋଡ଼ା କେମିତି ହେଇଯାଇଛି। ଆପଣ ଘରେ ତିଆରି କରିକି ଖାଆନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଘର ଲୋକ ବଡ଼ ମାଛକୁ ଭୁଲିଯିବେ। ସବୁବେଳେ ଆପଣଙ୍କୁ କହିବେ ପତ୍ରପୋଡ଼ା କରନ୍ତୁ, ଆମେ ଖାଇବା। ଆପଣ ତ ଦେଖିଲେ ମୋ ପତ୍ରପୋଡ଼ା ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଥିବ ତାହେଲେ ଲାଇକ୍ କରିବେ, କମେଣ୍ଟ କରିବେ, ସେୟାର କରିବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ତଳେ ଥିବା ଘଣ୍ଟି ବେଲ୍କୁ କ୍ଲିକ୍ କରିବେ। ମୋର ନୂଆ ନୂଆ ରୋଷେଇ ଆପଣମାନେ ଦେଖିପାରିବେ। ଏତିକି କହିକି ରହୁଛି। ପୁଣି ଦେଖାଯିବ ନେକ୍ସଟ ରୋଷେଇରେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।